ନେଉଳ ଭାଇ ମ ଆରେ ଜଲ୍ଦି ସାଇକେଲ ଚଲା। ଆରେ ଡାଙ୍ଗ ଦେଖୁଛୁ ତ ମୋର ଏତେ ବଡ ପାଇପିଟେ ଲାଗିଛି, ବସି ଉଠି ହଉନି, ଆଜି ତୁ ଚଲା। ନେଉଳ ଭାଇ ଏଇ ସାଇକେଲଟା କଣ ଏତେ ଓଜନ ଲାଗୁଛି କିରେ? ଆରେ ମୁଁ ଚଲେଇ ପାରିବିନି। ଆରେ ଚନ୍ଦୁ ମୋ ବଳ ଆଉ ପାଉନି, ଏବେ ତୁ ସାଇକେଲ ଚଲା। अरे मत तो किसी देखा जाऊनी। अरे मत टिके कई साइकिल रे नहीं जाओ। आमे माने निजे तो गोटे पाद आगकू जाई पारुनु, तोते बसेई कौन नबु? तेले ये पे समस्ते घर को केमिति जीवा? केमिति आउ कौन किरे नटिया, चाल सबु चाली की जीवा, आउ किछि उपाय नाही।